बेटी जा, तोर ससुर अउ तोर डौका के पाँव पर ले। हाँ बाबू। पाँव परत हंव ससुर बाबू। खुश रही बेटी, खुश रही। पाँव परत हंव डौका। कइसे बाबू, तोला मोर चिंता फिकर हवे धन नहीं गा? तोर का चिंता फिकर करहां रे? बने खात पियत हच अउ पड़वा सेन घूमत हच, तेखर मैं का चिंता करहां? बाबू, नेमका जोजवा हच गा। एती मोर जवानी ह ठार सुखा जावत हे, अउ तेहा मोर बर बिहाव के बारे म घलो नइ सोचत हच। हत रे साले जोजवा, नानचक पर्रू हच अउ शादी करबे बे? बाबू, एतेक बड़े बाढ़ गे हंव अउ अपन गोड़े हाथ म रेंगत हंव, तभो ले तेहा पर्रू छेकत हच गा। तोला मोर बरात जाना हे धन नहीं, तहूं ला बता। नइ जाहां त समधिन भेंट कोन करही बे? चल त, दांत ला झन देखा, लड़की देखे जाना हे, जल्दी तैयार हो। सियान समरथ आदमी, अउ का तैयार होहां रे? अउ वो, सुनत हच वो, समारू के दाई? जल्दी निकल वो, कहाँ हच? अभी नइ दिखत हच। का होगे जी, समारू के बाबू, काबर बुलाए हच? अउ तोर थोथना काबर उतरे हे? ए तोर टुरा हा लड़की देखे जाबर कहत हे, बिहाव करहां कहिके कहत हे। हाँ रे टुरा, बिहाव करहां कहिके कहत हच, तोर रूमा पुदगा हा ढंग से अभी जागे नइ हे। अउ टूरी देखे जाहां कहिके कहित हच। रात म मोला केतना ठंड लगथे, तेला मही जानहां, तुमन ला का लगे हे? मैं बिहाव करहूं, मतलब करहूं, बात खतम। ले बेटा, रात के सोए टाइम कम्बल के ऊपर म एक ठा गोदरी अउ डाल दूहूं, तहां ले ठंड नइ लगाए। अउ जादा ठंड लगही त दो कुकुर ला तोर करा सुता लेबे। सहर के मन सुताथे तइसने। हाँ, ए कुकुर ला मैं सुताहूं। ए कुकुर हा 5 साल ले नइ नहाए हे। ए कुकुर ला मैं ह मोर संग सुताहूं, त मैं खुदे हमेशा के लिए सुत जाहूं। मैं नइ जानंव, मोर शादी करा तुमन, मैं शादी करहूं। चुप बे, भाई चुपचाप रही, लड़की देखे जाबो ना अब। चलो बाबू। साले नौटंकीबाज। ले वो, समारू के दाई, अब जात हन हमन। ओ मोर मितान ला बात कर लेथंव, ओखर गांव म लड़की होही त दिखाए लेगही, पहिली ओखरे घर जाबोन। हव, लेवा तो जी, जावा। ए टुरा तो बात ला मानबेच नइ करत हे। चल रे, गाड़ी निकाल टुरा, जाबोन अब। हाँ बाबू, हाँ। धीरे धीरे चलाए रहिबे रे। टूरी देखे जाए के खुशी म कोई ती गिरा झन देबे। ले ना बाबू, गिर जबे त काय होही? टूरी हा मोला देखही, तोला काय देखही, डोकरा ला। पिपी, पिपी। अरे, धीरे धीरे चला रे ना बे। ते हा काबर डराथस बाबू, मैं हा तो चलात हंव गा। बाबू, बिकट डरपोकना हस का गा? टुरा, शादी बर लुकलुकाए हच, गिर जाबोन त तोर शादी तको रुक जाही। थोकन आगे जाए के बाद जेवनी हाथ ती मोड़ लेबे रे, तहां ले ओही में रोक देबे, ओही हरे मितान मन के घर। हाँ बाबू, हाँ। रोक, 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 ई हरे, ई हरे, आ गेन। अब गाड़ी ल बंद करबे, धन चढ़ेच रहिबे। मितान, ए मितान, कोन कोन हा जी? मितान, ए मितान, कइसे नइ सुनत हा? मितान, तुमन हरा जी, तुमन केतना बेर आ गया? इचित दे आए हन मितान। सीताराम मितान, सीताराम। सीताराम मितान, सीताराम। समारू बेटा, ए तोर गिया बाबू रे, पाँव पर ले। पाँव परत हंव गा, गिया बाबू। खुश रही बेटा, खुश रही, तोला जल्दी डौकी मिलाए। ले चला त मितान, घर अंदर चला, बइठा। बइठा मितान, बइठा, बइठा। बुधारू बेटा, ए बुधारू बेटा, उठ रे, तोर गिया बाबू मन आए हे। अब आँखी ल खोलबे, धन अइसने बइठे रहिबे। ए दे, तोर गिया बाबू अउ तोर भइया मन आए हे, जा पाँव पर। पाँव परत हंव गिया बाबू। खुश रही बेटा, खुश रही। पाँव परत हंव भइया। खुश रही भाई, खुश रही। त मितान, ए दे हमन मोर बेटा समारू बर लड़की देखे आए हन। त मितान, तोर पहचान पहुंच म कोई टूरी होही त बतावा। हाँ मितान, शादी करइया त हवे, अब जाए म पता चलही रे भाई। त समारू बेटा, अउ तोर कोई फांदा फिटका थोरे हे गा? नइ हे मितान बाबू, रहिथे त भगा के नइ ले जथंव गा। ले चला मितान, त जल्दी चला, फेर टाइम होही, हमू ला घरो जाना हे। बाबू, महू तोर संग म जाहां गा। तैं ह उहां कहाँ जाबे रे, साले चोरहा। ले ना मितान, भइगे, अहू ला लेग जथन। ले, चला त मितान, चला। ले, बइठा मितान, मैं सगा ला बलात हंव। सगा, ए सगा, सगा, ए सगा, निकल ना गा। अरे सगा, तुमन हरा, बइठा, बइठा। त सगा, ए दे मोर मितान ह आए हे, अपन बेटा समारू बर तोर इहां टूरी देखे बर। सगा, अब सगा घर तो सगा आथे। हाँ सगा, अब जहाँ छेरी रहिथे, तिहाँ बोकरा तो जाथेच। तहूँ ह सगा। ओमा काला जा शर्माए के बात जी। त समारू बेटा, ए दे, तोर ससुर के पाँव पर ले। मितान बाबू, अभी तो टूरी ल देखेच नइ गा, अउ तहूँ ससुर के देथच। अरे भइया, जा ना गा, पाँव परबे, तभे तो अपन टूरी ल दिही। हाँ भाई, बने कहत हस यार। पाँव परत हँव गा ससुर। खुश रही दमांद, खुश रही। ले त गा, मोर भैया के ससुर, अपन बेटी ल बला। हाँ बेटा, हाँ, बलात हँव, बलात हँव। किंजारन, ए किंजारन। आ बेटी आ, तोला देखे बर सगा मन आए हे। हाँ बाबू, ए दे आत हँव। बेटी जा, तोर ससुर अउ तोर डौका के पाँव पर ले। हाँ बाबू। पाँव परत हँव ससुर बाबू। खुश रही बेटी, खुश रही। पाँव परत हँव डौका। खुश रही डौकी, खुश रही। पाँव परत हँव देवर बाबू। खुश रही भौजी, खुश रही। पाँव परत हँव गा। खुश रही बेटी, खुश रही। पाँव परत हँव बाबू। खुश रही बेटी, खुश रही। बिकट सुग्घर हे भैया, भौजी ह गा। महूँ ल बढ़िया लगिस भाई। का संस्कार दे हस सगा तोर बेटी ला जी, दिल खुश हो गे। ता कइसे ओ बेटी, ओ गुड्डू ह तोर पसंद आइस धन नहीं ओ? महूँ ल पसंद आगे बाबू। ले त सगा, हमू मन ला पसंद आगे, बाकी महाराज ला बला के लगिन वगिन ला धराबोन। हव सगा हव, ओ तो जरूरी हे। ता संगवारी हो, आप मन ला वीडियो कइसे लगिस हे, हमन ला कमेंट करके जरूर बताहू। धन्यवाद भैया बालेश्वर साहू, दीपक वर्मा। धन्यवाद भाई भानु पटेल, उमेन पटेल। धन्यवाद पीके बहन साहू अउ आर्किटेक्ट भैया। संगवारी हो, जे मन के नाम छूट गे होही, ओला अगले वीडियो में लेबोन। त अब मिलथन संगवारी हो दूसर वीडियो में, अउ हमर शादी में जरूर आहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।